पंजाब जो निगरान वॾो वज़ीर केरु थींदो, फ़ैसिलो अॼु ई थींदो। इलेक्शन कमीशन जो अहम इजलास बि अॼु थींदो। चीफ इलेक्शन कमिश्नर जी सदारत हेठि थींदड़ इजलास में पंजाब जे निगरान वॾे वज़ीर लाइ पार्लियामानी कमेटी पारां मोकिलियल नालनि में अहमद नवाज़ सुकेरा, नवीद अकरम चीमा, अहद चीना ऐं मोहसिन नकवी जे नालनि ते गौर कयो वेंदो। इलेक्शन कमीशन इजलास बाद चइनी नालनि मां कंहिं हिक खे पंजाब जो निगरान वॾो वज़ीर मुक़ररु कंदो। पंजाब हुकूमत ऐं अपोज़िशन विच में निगरान वॾे वज़ीर ते इत्तेफ़ाक़ न थी सघियो हो। सीनियर सियासतदाननि मुल्क ते वधंदड़ कर्ज़ ते ॻणती ज़ाहिर करे छॾी। अॻूणी वज़ीर आज़म शाहिद खाकन अब्बासी चयो आहे त आइन खे तस्लीम करण खां सवाइ मसइला हल न थींदा। ग़लतियुनि खे दुरुस्त करे ॾुखिया फ़ैसिला करे मुल्क में इस्तेहकाम पैदा करणो पवंदो। मिफ्ता इस्माइल चयो त मुल्की मुआशी सूरताल ख़राब आहे। मुल्क जो कर्ज़ वधी 51,000 अरब ताईं पहुची वियो आहे। अवाम सां गॾु सूबनि ऐं ज़िलनि खे बि हक़ ॾियण जो वक़्तु अची वियो आहे। लश्करी रहसाणी चयो आहे त बलोचिस्तान जा मसइला ॻाल्हियुनि ज़रिए ई हल थी सघनि था। वफ़ाक़ी वज़ीर जावेद लतीफ़ इमरान खान समेत 5 ॼणनि खे मुल्क जी तबाही जो ज़िम्मेवार करार ॾेई छॾियो। जावेद लतीफ़ चयो आहे त मुल्क जी मौजूदा सूरताल जा ज़िम्मेवार इमरान खान, साकिब निसार ऐं ॿिया 3 ॼणा आहिनि। छा हर भेरे नवाज़ शरीफ़ क़ुर्बानी ॾींदो? हाणे मामिलो ट्रुथ कमीशन खां अॻिते निकिरी वियो आहे। पीटीआई चेयरमैन इमरान खान ते वज़ीराबाद में थियल हमले जी जाच लाइ जोड़ियल जेआईटी तब्दील। सीसीपीओ लाहौर गुलाम महमूद डोगर खे जेआईटी मां निकाली ॾिनी वई। नई जेआईटी जो नोटिफिकेशन जारी। नई जेआईटी पीडीपीओ डेरा गाज़ी खान मोहम्मद अकमल, एसपी अंजुम कमाल ऐं एसएसपी सीआई नवाज़ खे शामिल कयो वियो। जमायत इस्लामी बि कराची जे मेयरशिप माणनि लाइ सरगर्म। हिमायत हासिल करण लाइ नून लीग सां राब्तो। हाफ़िज़ नईमुल रहमान अॼु नून लीग अॻुवाणनि सां मुलाक़ात कंदो। घोटकी ऐं कंदकोट जे कचे में पुलिस जो ऑपरेशन। 8 मुॻियुनि खे बाज़ियाब कराइण जी दावा। उबावड़ो जे कचे मां पुलिस पारां 5 मुॻियुनि खे बाज़ियाब कराइण जी दावा। बाज़ियाब थियलनि में कोयटिया वासी असमतुल्लाह, हुसैन पठान, तंगवाणी वासी मोहम्मद बख्श, हैदराबाद वासी ख़ालिद शाह ऐं राजनपुर वासी सईद शामिल। कंदकोट जे कचे मां बि औरताणे आवाज़ ते हिरकिजी अगवा थियल 3 मुॻियुनि खे बाज़ियाब करायो वियो। पुलिस मूजिबि मुगवी बरकत गोलो, महबूब ऐं जावेद गोलो खे बाज़ियाब करायो। कुझु शकियुनि खे गिरफ़्तार कयो आहे। सिंध समेत सॼे मुल्क में थधि जी लहर बरक़रार। मुल्क जे मथां इलाइक़नि में बर्फ़बारी जारी। पारा चिनार ऐं वादी खुरम वारनि इलाइक़नि में 1 फुट ताईं बर्फ़बारी सबबि माण्हू घरनि ताईं महदूद थी विया। सिंध जे मुख़्तलिफ़ शहरनि में बि थधि जी लहर बरक़रार। गोरख हिल स्टेशन ते 2 सालनि बाद बर्फ़बारी, थधि वधी वई। सूबाई वज़ीर शर्जील मेमून तबियत में बहितरी बाद हैदराबाद जी अस्पताल खां घर मुंतक़िल। शर्जील मेमून दिल जो तकलीफ़ सबबि अस्पताल में दाख़िल हो। पेशावर में बड़ा बेर पुलिस स्टेशन में जो धमाको, जानी नुक़सान थियो। सिक्योरिटी एहलकारनि इलाइक़े खे कड़ो चाढ़े छॾियो। पुलिस मूजिबि रिमोट कंट्रोल धमाके में 1 किलोग्राम धमाकेदार मादो इस्तेमाल कयो वियो। धमाके सबबि को बि जानी नुक़सान नाहे थियो। कराची जे गुलिस्तान जोहर वारे इलाइक़े मां ख्वाजा सिराजो हथ पेर ॿधल लाश हथ सुञाणप न थी लाश अस्पताल मुंतक़िल। जरवार वासी मजीद गबोल, पनो आकिल वेझो मुबैना तुर अगवा वाटसन जो एहतजाज। मुगवी नौजवान मजीद गोलो खे बाज़ियाब कराइण जो मुतालबो। पंजाब जे शहर कसूर में पुरसरार नमूने पहुतल जैकाबाद वासी 3 वापारियुनि जो केस दाख़िल। पौती वापारी जे पुट सुतेश कुमार जी फरियाद ते कसूर जे थाणे ते करपाल दास ऐं संदसि पुट सनी कुमार ऐं नाठी विशाल कुमार जो केस 3 जवाबदारनि ख़िलाफ़ दाख़िल कयो वियो। वार सां 3 फोतियुनि जा लाश खणाए जैकाबाद रवाना।
हैदराबाद में सिंध यूनिवर्सिटी जी पॉइंट जे ड्राइवर जे कत्ल जा सीसीटीवी फुटेज KTN न्यूज़ हथ करे वरिता। सीसीटीवी फुटेज में मोटरसाइकिल सवार हथियारबंदनि खे ड्राइवर गुलाम अली गन खे गोलियूं हणंदे ॾिसी सघिजे थो। ड्राइवर गुलाम अली गन खे 3 ॾींहं अॻु हैदराबाद में क़त्ल कयो वियो हो। रतो देरो पुलिस जो फुर कयल ट्रैक्टर जे नंबर प्लेट हथ अचण वारे मामले बाद 4 घरनि खे ड्राहे पट करे छॾियो। रतो देरो पुलिस जी रखण भरिसां ॻोठ रोशन जतोई ते चढ़ाई। सर्च ऑपरेशन दौरान फुर थियल ट्रैक्टर जी नंबर प्लेट हथ अचण ते पुलिस 4 घरनि ऐं हिक उताक खे ड्राहे पट करे छॾियो। मुतासिर ॻोठाणनि जो एहतजाज। कंडियारो शहर में बदनामी खिलाफ शहरनि जो मुज़ाहिरो ऐं धरणो। मुज़ाहिरीन चयो आहे त शहर ऐं भरपासे में फुर ऐं चोरियुनि जो वधणु रोज़ जो मामूल बणियल आहे। अमन अमान बहाल कयो वञे। शादी लार्ज वेझो बाहि लॻण सबबि चइनि पुरतनि जा घर सड़ी रख। बिजली जे शॉर्ट सर्किट मां बाहि लॻण सबबि चइनि पुरतनि जा घर सड़ी विया। मुतासिर खुलियल आसमान हेठि बेयारो मददगार वेठल। अमरीकी रियासत कैलिफोर्निया में चीनी साल जे जशन वारी तकरीब में फायरिंग। 12 ॼणा मारिजी विया, केतिराई ज़ख़्मी। ऐं ब्राज़ील में पुरतशद्दद मुज़ाहिरा रुकिजी न सघिया। ब्राज़ील जे सदर लोला डी सिल्वा आर्मी चीफ खे बरतरफ़ करे छॾियो। गादी वारे शहर ब्राज़ीलिया में 2 हफ़्तनि खां हलंदड़ एहतजाज खां पोइ आर्मी चीफ जनरल जोलियो सीज़र खे उहिदे तां हटाए वियो। आर्मी चीफ 3 डिसंबर ते पंहिंजो उहिदो संभालियो हो। कमांडर जनरल टॉम्स रिबेरो खे नओं आर्मी चीफ मुक़ररु कयो वियो।